अरे बहुआ के मुहावा बा गोरे गोरे रूपावा बा गोरे गोरे हो ये सखी हो गोदी में होरिलावा जनम लेता होरिला कैसे करिया भइले हो सखी हो गोदी में होरिलावा जनम लेता होरिला कैसे करिया भइले हो। पहिला मासे साग पात खैले हुई है खपाड़ा चबैले हुई है हो ए सखी हो दूध दही नाही तनिको छुअले हुई है तबे लालाना करिया भइले हो सखी हो दूध दही नाही तनिको छुअले हुई है तबे लालाना करिया भइले हो। अखिया परल बाटे माई के नकिया तबुआ के हो ये सखी हो मुहावा परल बाटे पापा के तबे होरिला करिया भइले हो सखी हो मुहावा परल बाटे पापा के तबे होरिला करिया भइले हो। बाजेला सोहर बधैया नदिया लेली बलैया नदिया लेली बलैया हो ये सखी हो घरवा जनम ले कृष्ण कान्हा त घरवा जोर भइले हो सखी हो घरवा जनम ले कृष्ण कान्हा त घरवा जोर भइले हो। बहुआ के मुहावा बगोरे गोरे मुहावा बगोरे गोरे हो ए सखी हो गोदी में होरिलावा जनम ले होरिला कैसे करिया भइले हो सखी हो गोदी में लालनावा जनम ले लालन कैसे करिया भइले हो।